जोहार छत्तीसगढ़। आज मैं विजयनगर म एक सरकारी स्कूल निर्माण होत हे डीएमएफ फंड म। पहली तो आप मन स्कूल ल एक बार देख लो वीडियो के माध्यम से, ओकर बाद फिर आगे के बात ल करहूँ। ये जो स्कूल आप मन देखत हा, ये विजयनगर म निर्माण होत हे, ये डीएमएफ फंड से हे। एकर ठेकेदार हे संतोष अग्रवाल, जो ये निर्माण करत हे, ठेकेदार हे, जेला ठेका मिले हे। इहाँ हमन ला शिकायत मिले रहिस हे कि जाके देखो भैया एक बार कि वहाँ छत जो ढलाई होत हे, ओमा 6 के राड के इस्तेमाल करे जात हे। अब ये बताओ कि 6 के राड म लेंटर ढलाई हो सकथे का? 6 के राड म तो रिंग बांधे का भी नहीं करें। तो एमन एतका बड़े लइका मन के जान के साथ खिलवाड़ करे के कोशिश करत हें। सोचो, एमन बंदरबाट करके पैसा ला, अइसने सरकारी स्कूल मन ला, अइसने पैसा खा के, राड मन ला सस्ता लगा के, ईंटा मन ला, सीमेंट मन ला सस्ता सामान लगा के, कतका कन पैसा ला अंदर करके अपन जेब भर लेथे। अउ होथे का, जेतका सरकारी भवन ह साल भर के अंदर म जर्जर हो जाथे, ओकर पूरा सीमेंट झड़ के, राड झड़ के पूरा छत गिर जाथे। कभू-कभू तो कई जगह लइका मन घायल भी होए हें। ऐसे स्थिति भी हे इहाँ जो निर्माण होए हे सरकारी स्कूल के, तो वैसी ही इहाँ भी लापरवाही बरते जात हे। ये छत ह साल भर का 2 महीना टिकना मुश्किल हे, जो 6 के राड म ढलाई करत हे, तो ये सीधा-सीधा लइका मन के जीव लेहे के बूता करत हे। ऐसे ठेकेदार मन ला तत्काल एमन के लाइसेंस रद्द कर देना चाहिए। अइसना ठेका जो निकले, तेमन ला गुणवत्ता विहीन जे बूता करे, तेमन के लाइसेंस रद्द करना चाहिए। ऐसे कार्रवाई होना चाहिए। एकर हम बहुत जल्द शिकायत करबो कलेक्टर महोदय से। जय जोहार, जय छत्तीसगढ़।